ए बहिनी कारी बाई, कल ना नवा साल रे, त मैं ह ना तोला देहे बर मस्त मस्त ग्रीटिंग कार्ड ले हंव। ये दद्दा, सही म का बहिनी? हाँ त रे, सहीचे म तो लेहे हंव। ये दद्दा, हमूच मन तो लेहे हन रे, तुमन ला देबो कहिके मस्त मस्त वाला। फेर मैं ह नइ लेहे पाएंव बहिनी तुमन बर वो। तैं ह तो जिछुट्टीच अस रे, तोर करा तो कुछुच नइ रहे कोनो साल। हाँ टूरी, तैं का जानबे हमर दाई के बारे म? काली मैं दाई करा 5 रुपए दे ना दाई, लिपस्टिक लूहूं कहिके मांगेंव ना, त चूल्हा के अंगरा ला धर के दौड़े रिहिस मोला मारे बर। वो तो मोर बाबू आगे त बांच गेंव, नहीं तो मोर सफ्फा चुंदी ल उहिच करा झूर डारे रहतिस। बन गे दाई, भाग परेंव त, नहीं तो उहिच करा लिपस्टिक के जगह म अंगरा लगाय ल पर रहतिस होंठ म। आ टार रे, नवा साल ला मनाबो कहिके गोठियात हन त तहूं अंते तंते ल गोठियाथस निपोर। तुमन का अंते तंते ल गोठियाथा रे? मैं ह ना तुमन बर ग्रीटिंग कार्ड म ना मस्त मस्त शायरी लिखे हंव। अब ए दारी नवा साल बर तो इतवार परे हे बहिनी, त स्कूलो नइ जाय पान वो। स्कूल जातेन ना त मस्त शायरी सुनातेन घूम घूम के सब झन ला। अरे बहिनी चमारिन, मोर बर का शायरी लिखे हस, ले ना बता। हम अभी काबर बताबो बहिनी, कार्ड म पढ़ लेबे ना तैं ह। अरे त हमर घर तो तोर छट्ठी के कार्डे नइ आए हे वो। छट्ठी के नहीं रे निपोरी, ग्रीटिंग कार्ड ला कहत हंव, ग्रीटिंग कार्ड ला। ले ना रे भइगे, सुना दे का के शायरी लिखे हस तेला। हम नइ सुनान त जा। ले ना रे भइगे, रहन दे, हमन नइ मर जात हन तोर शायरी ला सुने बर। लेवा रे, मैं तुमन ला ना मस्त मस्त शायरी सुना देथंव, त अपन अपन ग्रीटिंग कार्ड म तुमन लिख डारिहा ना। हाँ हाँ धनकी, ले ना, ले ले ले, सुना त हमन ला। हाँ सुनाव त। हाँ बहिनी, ले ना सुना ना वो। त सुनाबेच करव का वो? सुनाबे त सुना ना निपोर, नहीं त जाथन भइगे हमन अपन अपन घर। ले ना बहिनी सुनात हंव, कउवात काबर हस वो? दू ठन हे आँखी अउ एक ठन हे पेट, मोर संगी के नाक म भक भक ले रेंट। ए, मस्त शायरी बताएस बहिनी, मैं तो इला तोरेच बर लिखहूं हो। अब मोर बर झन लिखबे रे, मोर बर लिखे बर थोरी बताए हंव। मोर बर लिखबे त मैं आने शायरी बताहूं नहीं रे। हाँ ले ठीक हे, त ए शायरी ला तोर बर नइ लिखंव। ले त अउ एको दू ठन अउ शायरी बता तो मोला। हाँ ले बने सुनबे त। चाउर के भात अउ गेहूं के रोटी, मोर संगी भैंसिन कस मोटी। अरे दद्दा रे, ए शायरी तो जबरदस्त वाले हे रे। ये दद्दा, मैं तो इही शायरी ला तोर बर लिखहूं बहिनी। निपोर, अरे मोर बर थोरी अभी बतात हंव, अभी तो आने झन बर बतात हंव। मोर बर आने शायरी बताहूं कथंव त समझ नइ आथे निपोर। हाँ हाँ, ले ना बहिनी, नइ लिखन तोर बर एला। ले अउ बता। हाँ ले बतात हंव, बने सुनबे त। न चैत म, न बैसाख म, न भरे अषाढ़ म, मोर संगी चिरक डरिस ए तरह के जाड़ म। ओ my Deere, पहन लो अंडरवियर, तुमको और तुम्हारे परिवार को हैप्पी न्यू ईयर। ए दे दे, ए हरे जबरदस्त वाले रे, इच ला लिखबो तोर बर। अरे इच शायरी ह तो मस्त फबही तोर बर रे धनकी। चुप रे कंडिल, जादा म लड़ाई झगड़ा हो जाबो। अभी मोर बर नइ सुनात हंव कहत हंव त समझ नइ आथे तोला। एकर गोठ ले टार न बहिनी, ले ना एको दू ठन अउ शायरी सुना दे ना बहिनी। टार दाई, हम नइ सुनात हन, हम जात हन घर कोती बर, हमर दाई ह गारी देत होही हमला। तोर संगी तो भाग परिस रे, अब तैं का बोक बात देखत हस एती ला। चल फुट तहूं दोती बर। रहा ना, मोर दाई ला